महान त्रिएक परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट कर मधुर नाम में यीशु सहाय जानत ही और स्वागत जानत ही ई बिहान के समय में, जे परमेश्वर हमनी के सुंदर मौका और सुंदर समय दे। सच्ची ने परमेश्वर के हमने धन्यवाद देख आवश्यक है और जरूरी है, कारण आज जे हमनी जिंदा ही सांस लेती, हमनी इस लॉकडाउन के समय में कमाती नहीं कमाती, फिर भी हमनी के परमेश्वर कहीं ना कहीं से जुड़ाए देते और हमनी अपन परिवार के सुंदर से पालन पोषण करे के लिए पड़ा थी। और कितना कोई ऐसा ना है कि वो सबके काम मन बंद नहीं हुए जो है, बल्कि काम मन के सुंदर से करा था। वो कल हमने परमेश्वर के धन्यवाद देबई। अब हमने परमेश्वर के धन्यवाद देते हुए आज कर वचन के देखबई, जैसन लिखा थे यूहन्ना 4 अध्याय 23 पद। मगर वो समय आवेला बारन एखनो आहे जेकर में सच्चा भक्त आबा के भजन आत्मा और सच्चाई से करवाएं, काकि आबा अपन लगिन इसने ही भजन करैया मन के खोजेला। धन्यवाद हो परमेश्वर के सुंदर वचन के लगिन से। इस वचन उस समय में लिखा है जिस समय में यीशु और समरी स्त्री भेंट हो रहा है। तो हमनी समरी स्त्री के कहानी के जानीला, हमनी सबे कोई सुनी, और यदियो नहीं सुनी तो हमनी यूहन्ना सुसमाचार 4 अध्याय के हमनी पढ़बोई हले हुआ पाबोई यीशु और समारी स्त्री के कहानी के। उकरे 23 में इस प्रकार लिखा थे, अगर वो समय आवेला बारन एखनो आहे जेकर में सच्चा भक्त अबा के भजन आत्मा और सच्चाई से करवाए, ताकि अबा अपन लगिन इसने भजन करैया मन के खोजेला। जे निकी परमेश्वर के बेटा यीशु मसीह आज तक ले वो सच्चा आराधक, सच्चा आत्मा और सच्चाई से भजन करने वाला व्यक्ति के खोजा थे। लेकिन यदि सोचे जब हले हमनी के तो मानव हिसाब में बना है, ओकरे स्वरूप में बना है, तो आज हमनी निजर में प्रश्न करबो कि परमेश्वर कैसन आराधक के खोजा थे? का हमनी ओकर सच्चा आराधक ना लगी सेकरे लई उ खोजा थे। तो आवा आज हमनी परमेश्वर के सच्चा आराधक बनबई, सच्चा भक्त बनबई, दिखावटी के लगिन से नहीं। हमनी दिखावा करे के लगिन से गिरजा प्रार्थना नहीं जबई, हमनी दिखावा करे के लगिन से आगू बटे वेदी में खड़ा होके के नहीं कहबई, बल्कि हमनी परमेश्वर के उस वचन के सच्चा हृदय से करबई, तभी हमनी परमेश्वर के सच्चा आराधक होके ले पाबई। तो परमेश्वर पिता अपने मन के और हमनी के सबे कोई के सच्चा आराधक होए में अगुवाई करोगा। मैं वचन ही में अंत करता हूँ। परमेश्वर अपने मन के बहुत आशीष करो। धन्यवाद।